जगदलपुर के मालगांव म छुई खदान धंसे ले सात मजदूर के मौत के खबर आघू आहे। घटना जगदलपुर ले 10 किलोमीटर दूरिहा मालगांव के हे। मिले जानकारी के मुताबिक, मालगांव म एक छुई खदान हे, जिहां म कई ग्रामीण काम करत रहिस। काम के दौरान अचानक खदान धंस गइस। ये घटना के जानकारी जइसे ही जगदलपुर पुलिस ल होइस, त मौका म पहुंच के रेस्क्यू करे गइस। कई घायल ल निकाल के अस्पताल भेजे गइस। जानकारी के मुताबिक, मरने वाला म छह महिला अउ एक पुरुष बताए जावत हे। उहें, कुछ अउ लोगन के फंसे होए के जानकारी हे, जेकर एनडीआरएफ के टीम के मदद ले रेस्क्यू करे जावत हे। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।